नमस्कार प्यारे भक्तों, कभी आपने सोचा कि सिर्फ एक मंत्र सुनने मात्र से आपकी किस्मत रातों रात बदल सकती है। यह वह मंत्र है जिसे छुपा कर रखा गया था सदियों तक, जिसकी इतनी शक्ति प्रचंड है कि जिसने भी सच्चे मन से सुना उसके जीवन में चमत्कार हुआ है। पैसा बरसाने लगेगा ऐसे जैसे आंधी से पत्ते उड़ते हैं। बैंक भी दिखेगा तो हैरान रह जाएगा, एक सामान्य इंसान के खाते में अचानक करोड़ों कैसे आ गए। जीवन में एक बार इसे पूरी श्रद्धा से सुन लो, फिर देखना कैसे हर दरवाज़ा अपने आप खुलना शुरू हो जाएगा। कर्ज मिटेगा, कारोबार बढ़ेगा और वह सपना जो आज तक आपका अधूरा था वह पूरा होकर ही रहेगा। यह कोई जादू नहीं है, यह महादेव की कृपा का मंत्र है। शिव की शक्ति जब जागती है तो ब्रह्मांड के भी आपके सारे रास्ते बना देता है, क्योंकि अब वह क्षण आ गया है जो आपकी किस्मत बदलने वाली है। बस इसे श्रद्धा के साथ इस मंत्र को सुनना प्रारंभ करो और फिर देखो कैसे चमत्कार खुद ब खुद होता है। तो बिना देर किए हुए चलो सुनते हैं उस दिव्य चमत्कारिक मंत्र को। मंत्र इस प्रकार है। ओम हरिम श्रीम क्लीम नमः शिवाय। श्रीं हरिं क्लीं ऐं महाकालाय नमः। ओम हरिं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं हरिं क्लीं ऐं महाकालाय नमः। ओम हरिं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं हरिं क्लीं ऐं महाकालाय नमः। ओम श्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं हरिं क्लीं ऐं महाकालाय नमः। ओम हरिं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं हरिं क्लीं ऐं महाकालाय नमः। ओम हरिं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं हरिं क्लीं ऐं महाकालाय नमः। ओम हरिं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं हरिं क्लीं ऐं महाकालाय नमः। ओम हरिं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं हरिं क्लीं ऐं महाकालाय नमः। ओम हरिं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं हरिं क्लीं ऐं महाकालाय नमः। ओम श्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं हरिं क्लीं ऐं महाकालाय नमः। ओम हरिं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं हरिं क्लीं ऐं महाकालाय नमः। ओम हरिं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं हरिं क्लीं ऐं महाकालाय नमः। ओम हरिं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं हरिं क्लीं ऐं महाकालाय नमः। ओम हरिं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं हरिं क्लीं ऐं महाकालाय नमः। ओम हरिं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं हरिं क्लीं ऐं महाकालाय नमः। ओम श्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं हरिं क्लीं ऐं महाकालाय नमः। ओम हरिं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं हरिं क्लीं ऐं महाकालाय नमः। ओम हरिं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं हरिं क्लीं ऐं महाकालाय नमः। ओम हरिं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं हरिं क्लीं ऐं महाकालाय नमः। ओम हरिं श्रीं क्लीं नमः शिवाय।
श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ श्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ श्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ श्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ श्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ श्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ श्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ श्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ श्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ श्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं
नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ श्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ श्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ श्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ श्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय।
श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ श्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ श्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ श्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ श्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ श्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ श्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ श्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ श्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ श्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं
नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ श्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं महाकालाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं